उस स्थान तक पहुंचला। हम इन जानीला कि उस जगह में बिजली तक कर सुविधा नहीं रहे, नदी पार होके आना जाना करे पड़त रहलक, से जगह में एक पुल कर व्यवस्था नहीं रहे। लेकिन जब वो आदिवासी समाज में से संघर्ष करते हुए उस जगह तक पहुंचेला, तो सबसे पहले वो बिजली का लाने का काम करेला, पुल बनाए कर काम करेला। और इतना ही नहीं, बल्कि जब हम इनका हिस्ट्री में पढ़ेला, जब उस रास्ता में जब वो निकला रहला, जब निकलला, हमारा आदिवासी समाज के छोड़ रहे, बहुत लोग तिरस्कार कर रहे हैं, बहुत कोई संग दे छोड़ रहे हैं। और इस स्थिति में इस संघर्ष तक पहुंचे का लगे, इस संघर्ष के पूरा करे का लगे, उकर साथ में साथ होए वाला परिवार में से ऐसा दुखद घटना होला कि उकर दोनों छोड़ा सिरा गला। फिर भी उकर दोनों बेटा सिराई के बावजूद भी वो अपने आप में ठान के रखला के मुकाम तक पहुंचे के लगे। और इसी प्रकार से कुछ दूर तक गेला, फिर से उकर हस्बैंड आर भी सिराला। और इस स्थिति में वो अपना त्याग पत्र दे के, वो अपना जगह के हुआ स्थगित करके हुए छोड़ के, वो अपन फिर से वो जन्मभूमि में रह के जिए के चाहत रहला। लेकिन फिर भी अपने आप के हिम्मत बांधलक और हिम्मत बांधे कर साथ में वो तो आज हम इनकर देश में पहला आदिवासी में से एक इतिहास रचे को एक महिला कहलाला, जिसका नाम द्रौपदी मुर्मू है गए। आज इस चीज हम इनके दर्शाएगा कि आज हम इनका आदिवासी समाज पीछे न है। आज हम इनका आदिवासी समाज में के राष्ट्रपति हो चुका है और ये ऐलान करेगा कि आज तोरे और हमरे के बीच में हमारे समाज से भी वो राष्ट्रपति तक पहुंचे सके ना। यदि हमें द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति का तरह अगर हम आपके हिम्मत बन के अपन समाज के लगिन जिए, अपना समाज के लगिन करे के लगिन अगर सोचा थी, तो इसलिए हम देखे के लागे आज विश्व आदिवासी दिवस हम मनाए के लागे बहुत हर्ष और उल्लास के साथ में। ऐसा नहीं सोचो कि आज सिर्फ हमने कैलाशपुर में, परंतु पूरा वर्ल्ड में, पूरा दुनिया में आज विश्व आदिवासी दिवस का पालन करल जाते हैं। और इतने ही नहीं, बड़े से बड़े लोग मन इस चीज के सम्मानित करे के लायक हैं, इस कारण कि आज से सैकड़ों साल पहले कर बात है के जैसे विनोद दामिन के बतालक में कि 82 साल कर बात के, 82 कर बात के, जब इस संघर्ष के छड़ल गया आदिवासी मन कर हक, आदिवासी मन कर दाबी, आदिवासी मन जे हुकूमत में जे गुलाम में पड़ा हुआ रहा, उस चीजों से निकलाए कर लगे, एक जंग कर शुरुआत होला। और धीरे धीरे करते करते 94 साल में इस सारे चीजों का बैठक होला और बैठक पाकर बाद में और 9 अगस्त का इस विश्व आदिवासी दिवस का एक पालन करे कर बारे में शेड्यूल बनाल गेला, नियम बनाल गेला। और इसी प्रकार से गवर्नमेंट में, सरकार भी इस चीजों के मान्यता दिला और पूरा दुनिया में आज हमने मन विश्व आदिवासी दिवस पालन करत थे। प्रियो आयो बाबा, भाई बहन, मैं एक चाहना ये विश्व आदिवासी दिवस के यहाँ तक लाने के लगिन और हमार आदिवासी समाज आज गुलामी में नहीं रहा है से कर लगिन हम इनकर क्रांतिकारी जे मन इस चीज के लगे लड़ाई कर रहा है, हम इन जानेला श्री कार्तिक उरांव जी, जे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर स्थापित करला, सब आदिवासी के एक मंच में लाइन के अपना हक और अधिकार जिकर से हमें सैकड़ों साल से वंचित है, उस चीज के दिलाए के लगिन, ओकर से लड़े के लगिन, ओकर विषय में हिम्मत करके सरकार तीन आवे के लगिन, ब्रिटिश मन से लड़े के लगिन, एक बैनर बनालक, एक प्लेटफॉर्म बनालक, एक जगह बनालक और ओकर देवल अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का बैनर तले आज हमें ये विश्व आदिवासी दिवस के हम आज इस कैलाशपुर में हमने पालन करे के लगे। इतना ही नहीं, इकर लगिन लड़ाई कर लगिन हमें जानिल बाबा वीर बिरसा मुंडा, जेके आज इतिहास रह चुकी है, जेके आज हम इनका दुनिया में ओके एक भगवान का दर्जा देवल जाए। जब इस चीज के लगिन सोचला, हमारा आदिवासी का हक और अधिकार दिलाए के लगिन सोचला, जब हमें आदिवासी का दाबी दबा के दिलाए के लगिन, जब वो संगठन बनाए के लिए सोचला, लड़े के लगिन, जब आगे आलाए तो ब्रिटिश हुकूमत ओके दबाई दिलक, यहाँ तक कि 2 साल तक कर सजा भी ओके देवा गेलक। और इस प्रकार से होई के भी आज वो अपन आदिवासी समाज के पुनरुत्थान कर लगिन, ओके खड़ा करे के लगिन, वो किसी प्रकार से हिम्मत नहीं छोड़लक। और इस कारण आज हमें आदिवासी समाज आज हमें एक मंच में होई के आज हमें विश्व आदिवासी दिवस मनाए के लगी। प्रियो, मैं ज्यादा नहीं कहे चाहबो, परंतु आज मैं बताए चाहो तो कि आज विश्व आदिवासी दिवस जे हमें मन पालन करे के लागी, आज हमें कर लगे एक बहुत बड़े संदेश है कि आज तक हमें मन अपन समाज, अपना आदिवासी, अपना संगठन से हमें वंचित होके बैठी। हमें चाहिला शोषण होए से बाचे के लिए, हमें चाहिला अपन छुआ के एजुकेशन देवे के लिए, हमें चाहिला अपन दाबी दवा सरकार तक पहुंचो। इकर लगन हमें बहुत कुछ करेला, लेकिन फिर भी हमें वो दाबी दबा के पहुंचा नहीं सकेला। कारण ये है कि आज भी हमें मन एक संगठन में हमें मन आवे नहीं चाहिए रहेला और इकर कारण से आज दूसरा जात के लोग मन आज हमारे आदिवासी समाज के रोड का नीचे रखे चाहे ना और हेलना करे ना, बेइज्जत करे ना, पिछड़ा हुआ जाति सोच के आज हमें के बैठे के लिए चेयर नहीं मिलेला, दफ्तर में जाबे हमके कुदाई देवे ना, हमार बात सुनल नहीं जाएला, ऊपर लेवल तक हमार बात पहुंचल नहीं जाएला। और इस कारण से हमार जिंदगी में होए कोला, हमें आदिवासी समाज में होए कोला हक और अधिकार जे हमें कर पूर्ण अधिकार के जे के हमके पाना है, जे चीज हमें मन पावे के लिए नहीं सक रहेला। एक चीज दिलाए के लगे सिद्धू कानू आज से कई साल पहले वो अपना जान अपना समाज के लगे दे रहा। जब संथाल मन के कोनो मान्यता नहीं मिलत रहा, वो अपन जाति के लगे, आदिवासी समाज के लगे अपन जान तक कुर्बान करे के लगे, वो अपना संगठन के लेके वो चीजों से आजाद दिलाए के लगे, दाबी दवा के दिलाए के लगे, वो कभी भी पीछे नहीं हटलक। और आज हमरे मान ओके हमरे मान एक आदर्श के रूप में हमरे मान जाने सकीला। आज हमारे समाज में भी उस सिद्धू कानू कर जरूरत है, हमारे समाज में भी वो फिर बिरसा मुंडा बाबा कर जरूरत है, वचन लोग का जरूरत है, वचन व्यक्ति कर जरूरत है। लेकिन दुख कर बात ये है कि जब हमारा समाज आगे आवेला तो हम इनके साथ नहीं देवे। जब हमार समाज आगे आवे ना, हमार लोग मन नहीं साथ नहीं देवे ना, कहे ना कि तो ई दाल के ऊ दाल के। कई दफा बहुत कुछ कहल जाए कि मन का कर लेबाए, कैसन करबाए, का नहीं करबाए। लेकिन मैं बताए चाहूँ ना, आज हमें पिछड़ा हुआ जाति से इस जगह तक आज तक पहुंच गए और आने वाला दिन में यदि हमार संगठन सही रहे, यदि हम यद्यपि हमार आदिवासी समाज अगर एक होकर रहो, आवे वाला दिन में हमार जैसन लोग मन रौरे मन जैसन लोग मन कर बीच में से आज सिद्धू कानू जन्म हुए, वीर बिरसा मुंडा तैयार हुए और इसी प्रकार कार्तिक उरांव तैयार हुए और इस प्रकार से आवे वाला दिन में हम इनका आदिवासी समाज का पुनरुत्थान की ओर हम मन ले जा सको। लेकिन आज छोटा सा कार्यक्रम जब हम मन करेला, जब हम मन गांव कर उन्नति कर बात करे लगेला हमार समाज में, तो हमार समाज हम इनके साथ नहीं देन। हमार समाज मन हम इनके तिरस्कार करे ना। कई बेर कई सारा दल कर दबाव, कई बेर सामाजिक दबाव, कई बेर धार्मिक दबाव के कारण से आज हमरे मन उस जगह तक पहुंचे नहीं सके। लेकिन याद करो, जो भी आज वह दबाव कर में आज द्रौपदी मुर्मू जे आज हम इनका देश के पहला राष्ट्रपति अधिवेशन में से बनलक, अगर वो दबाव में रहता, वही दबाव के पालन करता, वही दबाव में गिर जाता, बोले आज वो हमारे आदिवासी के बीच में इतिहास रचक नहीं सक रहता। लेकिन आज आज द्रौपदी मुर्मू जी के हम देख के हमने भी समझ सके कि हम इनकर आदिवासी समाज में एक आदर्श बन के आज हम इनकर आदिवासी समाज से एक इतिहास रचे कर काम करलक। सो मैं चाहूँ आयो बाबा, दीदी, भाई, हर एक सबको से कि हम इनकर आदिवासी समाज के भी एक इतिहास रचे कर मौका मिले चाहिए, एक इतिहास रचे कर लेकिन मौका मिले चाहिए। और वो कर लगे आज रोड सबको कर एक सहयोग समर्थन कर जरूरत है, जे कई दफा हम इनके यहाँ नहीं मिलेला। कई बार मैं सुनत रहो हमारे गांव में कैलाशपुर में कि नहीं उठो उमन कर प्रोग्राम है के, कई बार सुनत रहो नहीं उठो रामू और रुस्तम कर प्रोग्राम है के, कई दफा सुनत रहो नहीं उठो उमन कर ओ दल कर प्रोग्राम है के। लेकिन हम कई दफा हम भुला जाए रहेला, भुला जाए रहेला कि आज हम इनकर ये सोच कर कारण से आज हम ब्रिटिश कर गुलामी में रहे, ये सोच कर कारण से आज हम इनका अपना हक और अधिकार से हम वंचित होकर एखन तक बैठे, ये सोच कर कारण से आज हमें जैसे बहुत लोग मना है जे मन इतिहास रचे के लिए चाहता है, जेके हमें मन मौका देवे नहीं सके लगे। लेकिन अगर हमें सोच अगर हमें निकले सको तो आवे वाला दिन में हमारे समाज, हमारे गांव से भी द्रौपदी मुर्मू जी का तरह, कार्तिक उरांव की तरह, सिद्धू कानू की तरह, बाबा वीर बिरसा बिरसा मुंडा की तरह हम मन एक इतिहास रचे कोला, अपन समाज का एक इतिहास रचे कोला, समाज का पुनरुत्थान करे कोला एक व्यक्ति यहाँ इस हमन का समाज से खड़ा हो सके। सो मैं ज्यादा कुछ नहीं कहते हुए एक एक चाहूँगा, आज बहुत ही खुशी और हर्ष और उल्लास कर बात है कि आज हम एक बैनर में आए। आयो बाबा, दीदी, भाई, बहन, जहाँ तक मोर आवाज जाते, मैं चाहूँ सबको हमें मंच में चलो और बड़े बड़े यहाँ आदरणीय स्पीकर मन जे अपन व्यक्तिगत सुझाव या व्यक्तिगत अनुभव के हम इनके बीच में रखे के लिए जाए के लगे, हमें ठंडा रूप से आदर्श पूर्वक हमें मन उमन कर सारे बात के सुने में हमें मन आगे बढ़ो। सो तोरे सब कोई के आजकल इस विश्व आदिवासी दिवस कर ओर से धन्यवाद जनान और साथ ही धन्यवाद जनान हम इनकर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर क्रांति ब्लॉक कमेटी जे इस प्रोग्राम के आयोजन करल जाए और साथ ही ये प्रोग्राम ऑर्गेनाइजिंग कमेटी के भी जे सुबह से लेकर एखन तक, विगत दिन से आज तक इस प्रोग्राम के इस मंच तक पहुंचे का लेकिन सहयोग कर रहा है। ईश्वर तोरे सब के बहुत अच्छे आशीर्वाद देवे। जय जोहार, जय आदिवासी।